यार बेइज्जती की, मेरी बात सुनो, थारी जितनी भी गाड़ी है ना, होटल पर ला लो अर सारा बिल मैं दूंगा। हाँ तो कह तो दी, तम लाओ इन गाड़ियां नै उड़ै। हाँ तो कितना आ जाएगा? लाख, 1.5 लाख, 2 लाख है, बैठ्या हूँ मैं भी। ठीक सै। अरे बाबू, एक बात बता, इसे घर में रिश्ता करण तै पहले तन्नै सोची कोनी के? अरे तो के बात होगी, बात बताओ, किससे बात करण लाग रह्या तू? सारी बरात भूखी गई है, मेरे यार दोस्त कुछ भी ना था नहीं टेंट में। भूखी गई सै? टेंट में? ऐसी तो कोई बात कोनी, हमने तो सारी तैयारी कर राखी थी। फिर कित गई वा थारी तैयारी? ये झूठ बोल रहे हैं के? इब होटल में खुआऊंगा इननै। अरे कोई बात नहीं बेटा, गुस्सा नहीं करया करे सैं। ब्याह शादी में दे इतना बड़ा हो सै, कोई छोटी मोटी कमी रह जा, कोई बात कोनी, उन्नै न्यू कर दे फोन पे, आप ही पार्टी दे दें घर नै। तो एक बात बता बाबू, या बात मैं समझ लूंगा, मेरे दोस्त थोड़ी समझेंगे। अरे कोई ना, ना तू समझा, ना मेरी बात करा ले, मैं समझा दूंगा। बेइज्जती करानी थी, करा दी। हाथ जुड़वा लियो बेटा, म्हारी बेइज्जती न्यू ना करो। बेटा, किमी बात कोनी, न्यू छोटी मोटी ब्याह में होए जा करे सैं। अर उड़ै दे दी पार्टी, के हो गया? तू एक बात बता बाबू, छोटी मोटी बात सै के या? हर एक बालक के सपने होए हैं कि उसके ब्याह में उसके यार दोस्त दारू पियोंगे, डीजे पर नाचेंगे, बढ़िया खाना खाओगे। के करे हमरी गेल, हैं? कुएं में, कुएं में धक्का दे दे हमने। अरे कोई बात कोनी होंदी, खाना रोज खावां सां, एक दिन ना खाए तो क्या हो गया? तू है ना, नहीं पड़गी। अब बाबू तू है ना काबू में रह, तो के कहूं मैं? अरे मैं ठीक कहण लाग रहा बेटा, एक रिश्तेदारी का मामला। तो ठीक सै बाबू, मेरे तै मत बोले, तन्नै कर ली ना अपने मन की। अरे तो तू मेरी बेइज्जती कराओगा क्यों रे? तो मेरी होई, मेरी बेइज्जती है कोन्या? इब भी कोनी बेइज्जती होंदी। मौसा जी, शांत हो जाओ, म्हारे भी सारे रिश्तेदार जुड़ रहे हैं और बेइज्जती होने लग रही है। कोई बात जो कुछ भी कमी पेशी रहेगी, हम बाद में पूरी कर देंगे, लेकिन न्यू बेइज्जती ना करो सारे मेहमानों के सामने। ब्याह की कमी ब्याह में पूरी होया करे, बाद में कद कर दोगे पूरी? बेटा, हाथ जोड़ूंगा। बापू। देख किमे कसर मसर रहेगी तो पूरी कर देंगे, न्यू ना करो। लालची कोन्या जी, भगवान की दया तै सब कुछ हमारा है। कदे न्यू मानते हो धन बाबत करे हैं। अरे चार माणसां नै तुम रोटी नहीं खुआ सकते। बेटा, न्यू नहीं करया करें। जी, हमने म्हारी तरफ से तो बढ़िया है खाना बना रखा था। भाई। हाँ, बढ़िया, देखा, बढ़िया हो। ना। कुत्ते भी भूखे रहे हैं थारे। बस। कोई बात नहीं बेटा, गलती हो यार, मैं हूं ना। क्यों बाबू, किस पे होगी गलती? अपनी कोई गलती कोन्या। प्रिया, बेटा, बेटा। बाबू, मैं इनकी गेल्या कोनी जाऊं। प्रिया, क्या बोल रही तू? हाँ बाबू, मैं ना जाऊं इसे माणसां की गेल्या। लाडो। इंसान कोनी है। ना बेटी। भेड़िए हैं। देख ले बीबी, ये भी देख ले नी, क्या क्या में शर्म होता है। उल्टी और बोले न्यू के कोनी जा। अरे बेइज्जती करा दी, कोई कसर नहीं रही, ये भी जाण नै नाटै है। ना बेटा, मेरी बेटी जाओगी, नाटै कोनी। प्रिया, मना ना कर लाडो, तेरे बाप की इज्जत का सवाल है। हाथ जोड़ूं बेटी, जिंदा जी मर जाऊंगा मैं। ये आंसू गेर के तू अपनी बेटी नै पिघला सकै है, मन्नै नहीं। मैं भी ना ले जाना चाहता इसनै। बेटा, न्यू नहीं करया करे, बालक बूझी नहीं करया करे सैं। अरे तू न्यू चल्या जागा तो घर नै कोनी बड़ सके एक तो, और फिर लोग के कहेंगे कि इनकी छोरी में कमी थी। अरे ये बेचारे पहले ही रोण लाग रहे, हाथ जोड़न लाग रहे सैं, तेरे थोड़ी बहुत शर्म सै के नहीं? सर की नस पाटण हो रही है बाबू, तन्नै ना बेरा कितनी बड़ी। जो मैं कहूँ वो कर तू, समझ गया ना? बड़ा चौधरी ना बने। चौधरी साहब, कोई बात कोनी, बालक सही हो, हैं, हो जाया करे बालकां तै गलती। हाँ बेटी, मैं जोड़ूं तेरे आगे हाथ, तू ना नाटै बेटी। देख, म्हारी इज्जत का सवाल सै, तेरी बाप की इज्जत का भी सवाल सै। मेरे बाबू की इज्जत तो हमने छोड़ी है कोन्या। ज्ञान मत दे, चलना हो तो बैठे। चुप हो जा, मैं बात करण लाग रहा हूँ ना। बेटी, मेरे कहने तै ठीक सै ना, कोई बात कोनी ना, मैं समझा दूंगा। बाबू। प्रिया, तू के लाडो? खोल ले। बैठ जा। बैठ जा बेटी। माँ। प्रिया, बैठ ले। चल रे, बैठ तू। बैठ ले उन जाके, वो ड्राइवर के, अरे ड्राइवर है, एक एक माणस नै खून पी रखे हैं कती। छोटे ना। इसी रैली काट रखी मेरी। चल ना, बैठ। ब्याह के हो गया, मुकदमा हो गया मेरा तो। मैं बुला लूंगा, या मैं फोन करूंगा। हाँ, कर रहा है फोन। हाँ जी, ठीक ठाक निमड़ गया, बढ़िया काम हो गया। बस बहू आण का में सै। आण का में आई तो कोन्या ना माँ, कितनी देर होगी? ये आ जाएगी जब, चल रहे हैं। तो चल, इतना टाइम थोड़ी लाग्या करे, इतनी तो दूर भी कोन्या। के बेरा, सवेरे फोन आया था तेरे बाबू का, न्यू पता। फिर ये किसका है? निमड़ जाए। ये मेरी सहेली सै, सारी बात ना बताऊं। और तेरी मौसी है वा। तो बहू की तैयारी कर ले ना, माँ, बाद में कर लिए बात तो तू। ए ठीक सै भाण संतरो, ए ठीक सै ले। अरे तो काम खिंडा पड़ा है, तू फोनां पर लाग रही है। हाँ बेटी, तू तो छान पथ ल्याई। तो मन्ने तो बताओगी, जो करे तो करूंगी माँ, इब मन्ने के बेरा। दो चार दिन आई है, अपणा सुख तै रह। माँ, वो उड़े तो रोला माच गया। के? रोला माच गया? ए, के कहण लाग रही है यो? होश में भी सै? होश में हूँ माँ, जद्दे बताऊँ थारे ते। कपड़ा बदलूं थी, इब्बे फोन आया मेरे धोरे। उड़े तो खड़ी बेइज्जती होगी माँ। कई दिन में संगवाए जाएंगे। माँ। रजनी। हाँ बेटा। मन्ने तो टेंशन हो रही है। टेंशन तो साचली है बेटा, छोटी कोनी, बहुत मोटी टेंशन होगी। तो थम बाबू तै समझांदे क्यों नी? एक बात बताओ, जद उन्हां नै आड़े ही बेइज्जती कर दी, तो ओड़े जाके वे प्रिया नै खुश राखेंगे? तमने लागे है या चीज? बात ठीक है। और चलो, फेर परिवार की भी देखी जा और गांव आळां की भी। खुद उसके बटेऊ नै उससे के के सुणाई है, एक बार सोच के देखो। जब म्हारे आगे वो इतना बोल सके है, तो पीठ पीछे के करेगा? हम क्या जाके देखण लाग रहे? तेरे बाबू नै भेजूंगी, अर एक बारी जाके ना उन तै बैठ के ना फेर बातचीत करांगे। आड़े तो वो बोल गए अर कुछ कह नहीं सके, अर जै तेरा बाबू छोरी नै राख भी लेता ना तो बेइज्जती हो जाती। या थोड़ी बेइज्जती हुई है माँ, सारे रिश्तेदारों के सामने बटेऊ नै के के सुणाई है। कदी रोटी में कमी काढ़ी है, कदी टेंट में कमी काढ़ी है, और तो और म्हारे लत्तां में भी कमी काढ़ी है उन्हां नै कि किसे कपड़े पहर रहे हो। एक बात बता माँ, जिसा म्हारा बहोत है, हमने इसा कर दिया। अगर उन्हां नै ठाडा परिवार चाहिए था तो जाके देखते ना, इस गरीब की झोपड़ी में के लेण आए थे? हाँ बेटी, मैं मानूं हूँ, फेर या बात तो तेरे सुसरा नै देखणी चाहिए थी। उसनै अपणा ब्योंत का हिसाब तै न्यू देखणा था कि यो तगड़ा घर है, हम गरीब आदमी हाँ, तो उसनै पहले क्यों ना सोची? वो तो बेइज्जती के, वो तो म्हारा घर नै देख के ना खूब म्हारी बिरुण माटी करगे। अर खूब 100 बार मेरे बाबू तै न्यू कही थी, जितनी चादर है ना उतने पैर पसार बाबू, उतने पैर पसार, लेकिन एक भी नहीं मानी मेरे बाबू नै। अरे या एक गलती है ना, देख लिए सारी उम्र जितना जीवांगे इतना सेधेगी माँ। बेटा, मेरी फूल बरगी बेटी, अर शेरां के मुंह में घाल दी तेरे बाप नै। ये बात तो सारा परिवार इकट्ठा हो रहा है, काम धंधा लाग जाओ। तमने के बेरा कोनी बाबू, कितनी बड़ी बात हुई है। अपनी देखती आंखों मक्खी क्यूकर सटक लें हम। अरे इब भी तेरी आंख ना खुली, इतनी बेइज्जती करवा के नै, अरे बोल्या काम धंधा लाग जाओ। म्हारा तो हाथ पैरां का सत लिकड़ गया, कती सत। बाबू, अपणा तो देख्या जा, थम एक बार प्रिया के बारे में सोच के देखो, उसके ऊपर के बीत रही होगी कि ससुराल में जाण तै पहले मायके तै निकलदे ही उसकी बेइज्जती होण लागी। एक बार सोच के देखो, ओड़े जाके उसके ऊपर के के बीतेगी। खोल ले तेरी आंख्यां नै, क्यों मिचगी तेरी? के नुकस था मेरी बेटी में, के कमी थी? स्याणी, कमी तेरी बेटी में कोनी थी, कमी थी तो मेरी गरीबी में, मेरी मजबूरी में। मन्ने चाह्या था कि मेरी बेटी ठाडे घर में ब्याही जा, सारी उम्र सुखी रहेगी। फिर आगत का किसनै बेरा लागे है? अरे इब जै घर तै बरात खाली चली जांदी तो मेरी बेइज्जती होंदी, अक इज्जत होंदी? सारा परिवार, तमे बताओ। बाबू, थारे लिए थारी इज्जत ज्यादा बढ़िया है या थारी छोरी? अरे थोड़ा तो तरस खा लो उस छोरी पे। उसका सिर्फ यो पाप है कि उसने थारे घर में जन्म लिया, और तो कोई पाप कोनी करया जो तम उसते इतनी बड़ी सजा देण लाग रहे हो। इतने कठोर भी ना बणो कि भगवान भी रोण लग जा थारे इस फैसले पे। सुण ली है? रोज रोज मरण तै अच्छी तो ना बाबू, एक ए दिन मर जा ना, वो सही रहो है। अर वा छोरी उड़ै के सोचा तू, सुखी रहोगी? 1% भी कोन रै बाबू इस घर में तो वा। चुप है, तेरी भाण है वा, के बोलण लग रहा है? न्यू ही बेरा है। बाबू, इस घर में उसने भलाए चाहे हम गरीब हो, पर कोई दुख कोन देख्या था किसे ढाल का। जिस हिसाब तै वा रोंदी गई ना, जिस हिसाब तै उसकी बेइज्जती होई, मन्ने ना लगा वा जीवे भी गी। जीते जी मर जाएगी वा छोरी। तम मन्ने एकला छोड़ दो। क्यूकर छोड़ दूं तन्ने भी एकला नै? सोधी नै संभाल के ना इस काम नै निपटा दे, छोरी नै संभाल ले एक बारी मेरे कहणे तै तू। पर हाड़ा, के बात तेरी दुनिया में एक गरीब होण की या सजा मिले है के? अक या बाप बेटी का बनने की सजा है? तू मन्ने क्यूं बता तो दे। या परिवार मेरे तै सवाल जवाब करे, मेरे तो कोई भी जवाब कोनी। वा बेटी मेरे मरणा के तो रोंदी गई है। मैं एक बाप हूँ, अपनी इज्जत कानी भी देखूँ अर बेटी कानी भी। इसे रास्ते में खड़ा कर दिया कि ना तो जी सकता, ना मर सकता। उतरो, आप उतरो। अरे हॉर्न बजा दे, मेरी माँ आ जाएगी। अरे सुणै सै के? आ जा ना, बहू नै तार ले अर आरता कर दे। आए जी, आए। हाँ। अरे बहू नै तार ले अर आरती की थाली कोन ल्याई? यो किस तरह जाण ख्याली खेत में जाण लाग रही है? आरता और मैं, मैं तो न्यू चाहूँ कि इसने ओड़े छोड़ दे। इसके एक हाथ की जबान लाग रही है, इसके पैर कोनी कट रहे हैं। सही कहूँ सूं, इसे खानाबदोश है इसे। मैं ना करूँ इसका आरता, और ना मैं इसने तार के ल्याऊँ। आप उतर के आओगे, इसने घर चाहिएगा तो, ना मन्ने इसी बहू की जरूरत कोनी। पड़ ले नीचे, अक पत्थर की होगी तू, अर तू आगे कर रहा है, गाड़ी ने राह बंद कर रहा। अरे किस ढाल बोलण लाग रहे सो? ठीक सै। तू तो समझदार सै। जिसे इसके लक्षण सै, इसा ही बर्ताव करूंगी। लक्षण के, नई बहू घर में आई सै। या नई बहू सै के? और के? जो सी आण तै नाटगी। तो इसका के कसूर सै? इसके बाप की बेइज्जती हो तो के करेगी बेचारी? ओ बाबू, तू चुप रह। अरे माँ, नाट्या था मैं उड़ै। अक माँ, मैं कोन लेके जांदा इसने। जब तन्ने बोला। मेरा तो जी ए पाटे, फेर हो या, ये इसने छोड़ के आवे आपका। माँ, देवर जी, चुप हो जाओ। क्यों गाम ने तमाशा दिखाण लाग रहे हो? या दूर तई तमाशा दिखाण आई, उसका के? कोई बात ना, इब तो इसका पग फेर करवाओ भीतर। देख ले भीतर ना हो रहा पग फेर। मैं आरता थाली लेके आऊँ। मैं इसा करवाऊंगी इतना आरता, तेरा भी गेला हो जाएगा। आगे न देख ले ने। तो के करण लाग रही सै? आगे न ले। अरे ये तार के माला ने खुट्टी के टांग दे, कोई जरूरत कोनी भीतर धरण की। गाम के खतड़ का के कहेंगे? गाम की या तक करी हमने। गाम की या क्या करी सै? बेइज्जती होई मेरे धणी की, होई मेरे छोरे की होई। मैं नाटी सी से कंगाल घर में ना ब्याह है। बेइज्जती ने के हो गया? किम्मी कोई छोटी मोटी तो ठीक लिया के ने। कोई मुंह दिखाई वाली आओगी, उसने मैं कह दूं, म्हारा कोनी घालणी मुंह दिखाई, ना म्हारा रिवाज। तन्ने के सोची, यो सब करके तू बच जाएगी? जितनी बेइज्जती म्हारी करी है ना, एक एक बेइज्जती का अलग अलग तरीके का हिसाब होगा। के बेइज्जती होगी थारी? के बेइज्जती होगी, बात तो बता। गिणवाण बैठूं तन्ने, सफाई दूं तेरे तै, हैं? तन्ने के बेरा कोनी? बरात भूखी आई, मेरी माँ की बेइज्जती उतरते तन्ने करी, बड़दणी गाड़ी में तू बैठ ली, हैं? तेरे बाबू के आंख्यां में न्यारा आंसू दे, क्यों भाई? मन्ने थारी माँ की के बेइज्जती कर दी, बल्कि बेइज्जती तो उनने मेरी करी है। गाड़ी में तो तारण जोगी भी ना होई के वे। जबान मत लड़ावे, के बात है? तेरे पे कोनी उतरया था, बहाना दे रखे भगवान ने, अक तन्ने ठैया बुला तारे। तो फिर थारा आणा भी जरूरी ना था, जब नुए रीति रिवाज हो जाए तो। थारे बिना ही फेरे लेके आ जाती मैं भी थारे घर ने। शौक तै गया था, मखा ब्याह है मेरा, खुशी थी मेरे, लेकिन उड़े जाए पाछे सारी खुशियां पे पाणी फेरा तन्ने अर तेरे परिवार ने। आगी समझ में? छोड़ूं कोन्या रे। कोई बाप अपनी बेटी खातर घाट ना करता, जितना उसका बस चाले ना, जितना उसका ब्योंत हो। इतना ही बस चाले थारा? इतना ही चाले के? हैं? चार माणसां तम टूक खुआण जोगे भी कोन्या हुए। थामने उड़ै कौन से हाथी घोड़े नचा दिए, वो बता दो। मैं तो रथ कर दूं है, जिसमें दो दो घोड़े जुड़या करें, पर तू सै के उसमें बैठण जोगी, मन्नै न्यू बता दे। अगर मैं रथ में बैठण जोगी ना हूँ ना, तो थाम अर थारे दोस्त भी स्टैंडर्ड का खाणा खाण जोगे ना हो। इसा ना हो मेरा हाथ उठ जा, इस चोंच ना बंद कर ले। या एक कसर बाकी रह रही है, या भी कर दो पूरी। ले, और करूं। ले। हरामखोर के समझ में ना आंती। मन्नै बेरा पट जाए ना पहले, तम इसे लिकड़ोगे, मैं मूल ब्याह नहीं कराऊं है, और कसर भी ना छोड़ूं। तन्नै इसी कर दूंगा, ना तू ब्याही रह और ना कुंवारी रह। छाती में लिकड़ रही है बात म्हारै भी। आगी समझ में? रो ले अपणे कर्मां नै। अरे इतने इस घर में रहेगी ना, इतना रोवाएगी। क्यां तै सुन्नी होई बैठी है? आपने के बेरा कोनी, घर के के हालात चल रहे? बेरा तो सारा है, लेकिन अपना जोर भी के चल रहा, नू बता दे तू। जोर तो बहुत कुछ चाले है, जे इंसान चाहवे तो। प्रिया का फोन आया था। अर बेरा नहीं क्यूकर बात करे थी मन सा तार के। मन्नै नू लागे है वा खुश कोनी उस घर में। कड़े तै खुश रहो थी, देख के लिए थे उनके लक्षण उरै, जब विदा करण लाग रहे थे। मैं नू कहूँ हूँ, थम एक बार जाकर जीजी तै मिल आओ ना। पागल हो रही के तू? अरे काल तो कितनी लड़ाई करके गए उरै, अर जब आज चल्या भी गया ना, तो जांदे और नया बखेड़ा खड़ा हो जाएगा उड़ै। किम्मे कोनी होंदा। क्या एक भाई अपनी भाण तै मिलण कोनी जा सकदा? अगले तो कोनी समझे इस बात नै। तो ना समझण दो। तम बाहर तै देख के जीजी नै आ जियो, नू देख आइयो, बस वा ठीक है ना, कोई दिक्कत तो कोनी। मेरा जी घबरावे है, वे कहीं उसके ऊपर हाथ ना ठा रहे हों। स्याणी, किसी बात करण लाग रही तू? इतनी हिम्मत थोड़ी हो उसका किसे की, जो उसके ऊपर हाथ उठा देगा। हिम्मत तो उनकी अड़ै ही देख ली थी, जद म्हारे मुंह पे इतनी बेइज्जती कर गए। अर नू भी शर्म कोनी करी कि कितने मेहमान जुड़ रहे। माना गरीब है, लेकिन इज्जत तो म्हारै भी होगी ना। जबान तै कहणा अर हाथ उठाण में फर्क होया करे। अर रही बात संस्कारां की अर इज्जत की, वे तो हमने आड़ै ही देख लिए थे उनके। तम फिर भी मेरी बात ना समझो, एक बार जाण में के दिक्कत है? चले जाओ ना। मैंने को जाण में दिक्कत कोनी, लेकिन जब उड़ै चला गया ना, दिक्कत तो फिर हो जाएगी। मैं तो नू ही चाहूँ हूँ, जीजी खुश रहवे बस, किसी चीज की दिक्कत कोनी आवे उसके। एक तो नणंद है अर वा ही दुखी रहेगी, तो जी दुखी पावेगा। खुश तो वा कोनी रह सकै, उस घर में तो कद्दे भी कोनी रह सकै। तो बाबू ने समझा के देख लो ना, एक बार जाके उनकी गेल बात कर लेंगे, बड़े बुड्ढा ने बिठा के। जिस टाइम पर रिश्ता आया ना, उसे टाइम पर वे आदमी देख लिए थे। अर जब का मैं नू कहण लाग रहा था, बाबू सही कोनी करण लाग रहा, बाबू सही कोनी करण लाग रहा, पर बाबू ने आपकी बात मानी ए कोनी एक भी, सारी आपकी चलाई। इब देख, ठाणे पड़ रहे हैं ना दुख। हमने तो के दुख ठाणे पड़ रहे हैं, दुख तो वा छोरी भुगतेगी उस घर में। अरे तो तन्ने नू बेरा के जिसकी बेटी दुखी ना, उसका परिवार भी दुखी हो है, और सारा कुणबा काल का रोण लाग रहा है। छोड़ दो खैर इस बात ने। थम नू बताओ, वो टेंट वाले के पीसे दे आए थे के? टेंट वाले का दे दिए थे किमे तो, और थोड़े घणे और बच रहे हैं, वे दे देंगे, 2-4 दिन का नाम ले रखा है। मेरी मशीन ठीक करवा लाइयो, मैं भी सिलाई पे सूट सिल दिया करूंगी अब। इब तो नू है, ब्याह का काम निमट गया, पहले तो ब्याह के काम में उलझ रही थी मैं। पहले इस तै सुलझ ले सुथरी ढाल तै, पाछे कर लिए मशीन वाला काम। हाथ में दो पीसे होवेगे तो आगे भी देखा जागा, और जब पीसे ही नहीं होणेगे फिर किस तै के कह देंगे? रुक जा, पहले मेरा दिमाग ठिकाने से आ जाण दे, और 4-5 दिन लिकड़ जा, फिर मैं प्रिया ने लेने जाऊंगा। कर लियो जिस तरह थारा जी करे। क्यां की बदबू ठा रखी है? ए, के सोच में डूब रही है? बंद कर इसने। तने सारा हलवा बाळ दिया। वो बेबे, वो आंच तेज थी, मेरा ध्यान ना था। अच्छा, या के चूल्हे की आंच थी? गैस मंदा भी कर सके थी, अर तेरा ध्यान कड़े जा रहा था? ना कुछ ना, बस मैं दोबारा बना दूँ। ये तू मैं दोबारा बना दूंगी ना, माँ का आगे करिए। या तेरी पहली रसोई थी, जै तने बनाना कोनी आवता तो मेरा मुंह फूंक देती, मैं बना देंदी। माँ तै कुछ मत कहियो। ए, मैं ना कहूँ। दोबारा बना दूंगी ढंग तै। मान जाओ ना माँ, गुस्सा हो जाएगी खामखा। अरे तो वो मन्ने सुनाओगी, मैं क्यों सुनूं तेरे बाबत? हो गया ये? बूझ ले इसते, बदबू नहीं आ रही, सारा घर ठा रखा। मैं भी ना करूँ, के बड़ा, के हलवा बाळ दिया इसने। मन्ने नू बता, तेरे ती कही किसने थी बिना पूछे रसोई में बड़न की? सौ सूंड शास्त्र करके रसोई में बाड़ा इतने। माँ, मन्ने ना बेरा था। मन्ने तो बेरा था अक या कुछ ना कुछ कसूंड करेगी। अक्कल वाली, कितना तो डट जा। माँ, मन्ने तो ज्ञान भी ना था। वो सुनीता जी ने कही थी कि पहली रसोई है भाभी, कुछ मीठा बना ले, ज्यां तै हलवा बनाऊं थी मैं। मीठा बनाने की कही थी, आग लगाने की नहीं। हाँ, सारा फूक दिया तने, वो कड़वा बना दिया होगा। या ब्याही थी इसे, इसने नू बेरा सै अक घर में मीठा कद बण्या करे और कद रोटी बण्या करे है। माँ। मेरी छोरी तेरे वर्गी कोनी। माँ, मैं नू ना कह रही, वो आंच तेज थी, ज्यां तै बळ गया वो। मैं दोबारा बना दूंगी, सही बना दूंगी एकदम। मोटे लकड़ ला रखे थे। माँ, आंच तेज थी। टूटा पीछे चीज जुड़ा करेगी, दोबारा बना दूंगी। और मैं नू कहन लग रही, बता दिंदी म्हारे तै, बेरा ना किस सोच में डूब रही थी। किन यारां के खाल में घूम रही थी तू? भाभी, कोई बात ना, होगी गलती। के कहण लाग रहे हो आप? ठीक कहूँ हूँ, गलत के कह दिया मैंने? ए, इसकी बेरा कोनी अकल कड़े जा रही है। या तो किमे न किमे सोच के आई है उरे, अक म्हारे घर का नाश करेगी। माँ, कौन सा जन्म का बदला ले तू? माँ, बताओ, मेरा घर ये बात आराम से भी तो समझा सके है। बस कर इबे, होगी गलती इस पे। हलवा ए तो पड़ा है, दोबारा बन जाएगा घी। माचिस दे दे इसने और सिलेंडर की काढ दे नलकी, आग लगा दे ढूंढ में। अरे तू कितनी गलती करेगी? और गेल गेल अपना इसका है रसोई के। डगले पर आने ना बना दूंगी पहली रसोई तेरी, तन्ने भूंद दूंगी। क्या कर मेरे लिए है? जब तन्ने न्यू कही थी इसने ही हलवा बना ले, तो धोरे भी खड़ी हो सके थी तू। तो माँ, मेरे तो भाभी ने नू ना कही अक मन्ने हलवा बनाना ना आता, नहीं तो मैं धोरे खड़ी हो जाती। रहण दे, सिर पर ना चढ़ा उसने। क्यों धोरे खड़ी हो जाती? तन्ने बेरा नहीं तेरी भाभी के कारनामे करके आ रही है। बस भाभी, और आग मत लगावे। आग कोनी लगा रही, उड़ै बेइज्जती हुई है। थोड़े माणस कोन्या, अर बाप की तो पगड़ी धरवा ली और तू ओढ़ ले है उसकी। देख ले माँ, के कहन लग रही तेरा मुंह ही मुंह। इसने भेज दो इसके सासरे। मैं भी इस घर में ब्याही आई थी, मेरे तो थमने ना बताई हलवा बना ले। इतना ज्ञान तो सबकी माँ दे दे है, संस्कार इसमें कोनी के? ते तेरे ती माँ ने बता दी थी ना, और मन्ने बता दी तो के जुल्म हो गया? और गलती हो जाया करे, बालक है, कोई बड़ थोड़ी ना है या। ले माँ, वो बालक सै। वो बटेऊ विदेश जा रहा है, ना बना दियो तन्ने पंचायतन, अपना काम कर ले। हाँ, चली जाऊंगी माँ, मैं एकली रह लूंगी, इतनी बोझ हो रही हूँ तो। पहले तो राख ली चौड़ी होके ना, रह जा। कसूर ना, कसूर ना समझो तम। तो क्या कसूर कर दिया माँ? आए बेबे। हलवा मैं बना दूंगी, दोबारा बना दूंगी। अरे इतना तो जला दी ना, जितना कलेश थारी है, रहन दिया कर भाभी, तू कम बोल लिया कर। मैं हलवा की बात पे ना कह रही, ठीक सै? तो फिर? ना बेबे, तू भी कलेश करवाण लाग गई इस घर में। बाहर जाके लड़ ले, कोई जरूरत कोनी। लड़ ले। पिटा दूंगी कान का, जे रसोई में बड़गी तो। काल की आई ओड़ी उसकी ओढ़ लेण लाग रही है। ए, तू भी कर ले काम, जा। नहा के फेर बणिए रसोई में बैठ के। मन्ने के जरूरत सै, चाहे आग लागो इसमें। इब थारे नई बहू आगी, उससे की सुणो। भाई रे, के खोट कर दिया रे मन्ने तेरा? अरे तेरे टेम पर काम आया होऊंगा तो फिर। अच्छा, मतलब तेरा यो है कि मैं अगला आगे जाए कह दूं, माणस की किमे जबान भी होंदी होगी। हाँ, मैं सारी समझू हूँ, मगर मन्ने बुढ़ड़ा ते एक बात सुनी थी कि बळद कांध का और माणस जबान का। जिस माणस का जबान नहीं होंदी ना, वो माणस कोनी होया करता। के बनेगा? कुछ ना बने। भाई देख, न्यू ना कर रे मेरे गैल, ना मारे रे मन्ने जान तै। गरीब आदमी हूँ, जबान का धणी हूँ। Hello, hello. क्यों रोवै है? कौन सा वो? सैनी, मैं भगवान तै भी कोनी डरूं। मगर इन देणियां तै डरूं हूँ। जबान करा राखी है, कदे ये मेरी बेइज्जती करवा दे। मन्नै अगला दिन का बता रख्या है। सै कुण है? मन्नै तो बता दे, मैं जाऊं उसके धोरै, मैं कहूंगी, रो मत नै। स्याणा, रोणे तै काम ना चालै, हिम्मत कर, मैं तेरी साथ सूं नै। हैं? बेरा है मन्नै, अक तू मेरे साथ है अर तेरा ए सहारा है। नहीं इन बराबरियां नै तो धोखा देण में कसर ए कोनी छोड़ी। फिर के करूं स्याणी? कोई बात नहीं। मेरा बेटा भी है, उस कानी भी देखूं के उसनै बोझ तले दाब दूंगा ना, तो मेरा बेटा मारा जाएगा। ना, छोरा आगै मत बताइए, उसके आगै बताणा ठीक कोनी। चढ़ता खून सै, अर चढ़ता खून में बाळक तै के बेरा के नुकसान हो जाया करै। हाँ स्याणी, तू ठीक कहै। फिर एक बात बताऊं तन्नै? हाँ। मैं जब भी सोचूं हूँ ना, तो भीतरला पाट के आवै है कि किसे धोरै जाऊंगा, किसे नै कहूंगा, तो कौन सुणेगा मेरी? लोग न्यू कहेंगे, अक सुसरा टोटे में रोवै है, बेटी ब्याही थी, खर्चा हो रहा है। रोया तै टोटा दूर नहीं होवैगा स्याणा, हिम्मत राख्या तै है ना टोटा दूर होवैगा। मुंडासा मारूंगी तेरी गैल लाग के ना, our new मना रहिए, अक ले तू कमजोर हो गया ना। अर चाल, किसके रपिये मांगै है, हैं? रे रपिये भी उसके मांगू हूँ, जो जान तै भी प्यारा था, काळजे का टूक था। वो ए धोखा दिया करै, वो ए दिया करै, मैं समझ गई तेरी बात। सारे खून के आंसू रुवा दिया उस माणस नै मेरे। ना, मत रो। हाँ भाई, रुपये पहुंचा तो दिए थे, अरे कल ही दिए थे भाई। तेरे याद कोनी रही होगी, दाऊं चेक कर ले। तै यार घणा बिजी रही जा सै। तेरे 50 जणे आओ, 50 जा सै। बाबू। हाँ, हाँ, ठीक सै, तू चेक कर, मैं फिर फोन करूंगा तेरे पा। ये गाड़ी की सर्विस कराणी है। अरे गाड़ी की सर्विस तो पाछै कराइए, तै न्यू बता, तेरे ते कल 25,000 रुपये दिए थे, वो उसने दे के क्यों कोनी आया? उसने? अरे भले माणस है, होटल में कितना खर्चा हुआ है, उड़ै बरते गए। मेरे यार दोस्त आ रहे थे, उनकी बेइज्जती होगी होती, हम तो जांच बचाई है, 25,000 दोरे तो लाग गए मेरे तो। हाँ, जरूरी सै उन्नै गिटाणा। क्यों रोला कर रहा है? हैं? के पीसा का आग लगाया? रुपये दे के आणे थे जगदीश के। किते ढंग से बरते होंगे, जगदीश ने फेर दे दिए पाछा, किते बिदक के जा जगदीश। अच्छा, यो उन टींगरां नै ले जाके उड़ै खा पी आया होटल में। तो माँ, एक बात बता, इसकी मानूं हूँ ना सारी, तो बेइज्जती होणी थी। मेरे दोस्तां ने अपणे धोरे तै तो खर्चा करा, अपणे धोरे तै पार्टी कर ली, अर इब मन्नै उनके पीसे दे दिए, तो ये भले माणस का जोर पड़ गया। अरे ये तो सही सदांगा बेहुदा, इसी ए बहू लिया पर की बेहुदी। हाँ, तो तू भी बेहुदी थी, तू भी बहू आई थी इस घर में, अर बहू में के कमी सै? दाऊं सुथरी सै, वो कहण लाग रही बिना काम में। मन्नै बसा दिया, मेरे छोरे हो रहे हैं दो लट्टां बरगे, अर एक और ये छोरी। फिर या के उजाड़ेगी, या कोनी बसावेगी? बाबू। घर तै बेइज्जती कर दी चाली सै, आगे आगे ने ढूंढ में इसा तेरे टूक कर दिए। इस छोरे के ऊपर तै राशन पाणी लेके चढ़ रहा, क्या खातर? हाँ, ठीक है, रुपये खराब करण लाग रहा, घर का देखना चाहिए ना। तू उसने ताड़ दे ना घर तै, मैं मेरे छोरे ने दूसरे ब्याह लूंगी। हाँ, दूसरे ब्याह लेगी, तू तो मेरा ने, अर वा दूसरी भी न्यू कर रहे, फिर तीसरे ब्याह लिए। अरे उरे न्यू लागी है, रे उरे ना। बाबू, न्यू कोनी ना धमकाऊं, तू नाजायज खर्चा करण लाग रहा। सुण बाबू, म्हारे दोनों माँ बेटे के बीच में मत बोल्या करे, खामखां क्यों बेइज्जती करवाओ अपनी, थोड़ा हौला बोल ले। हौला किस तरह बोल ले, घर में रहूं सूं, अर बात जो हिसाब की होगी, वा कहनी पड़ेगी। हाँ, तो घर में रहे ना, तो रोटी खा, भजन करे। हाँ, इन भजन करे। लक्षण तो थोड़े दिन घर में रहेगा। अच्छा। जिसे तेरे चलत रहे ना, बालकां ने बिना काम ताड़न की जरूरत ना है। जिसने ताड़नी है ना, उसने ताड़ दे। अर नहीं, या तेरी इज्जत खिंडदी हांडेगी। मैं उस बहू के पकड़ के बाहर, बाहर मारूंगा। अरे तड़कै लोग के कहेंगे, अक बहू कोनी राखी गई। हमने ठेका ना लोगां का, अक लोग के कहेंगे। अरे मेरी बात सुन, लोगां ने तो न्यू भी कही है, अक उनका पहनावा देख्या था ब्याह आले दिन, जणो इसने क्या ना सुना था यो? अरे दाऊं लत्ते पहरे थे, वो के गुआने हांडे थे, अर थोड़ा ब्योंत कम सै, तो बड़े है भाई, ढंग के लत्ते कोनी थे, इसमें क्या हो गया? जा, तू कर ले अपना काम। कर ले। माथा ना पाड़ै बाबू। अरे मैं न्यू कहूं सूं, दोनों माँ बेटा दुख पाओगे। पा लेंगे। मैं एक सुर में बोल रहे सै जमा। इब डिग लेगा आड़े तै। डिग लेगा। बाकी मैं एक आधी और सुनाऊंगा। तू तो स्याणी सै, तो बालक सै, इसने बेरा कोनी। मैं गंडे तबीज दूं स्याणी ने। तबीज, तू गंडे तबीज आला काम करना। हम तो पागल बना दिए तन्ने अर तेरी बहुड़िया ने। ठीक सै, कुआं में पड़ो, मैं तो जगदीश पै जाके आऊं। हाँ, तू ढीम गेरण ना आइए, जगदीश का ओढ़ दे लत्ता, ओड़े रहिए, ओड़े रोटी खाइए। कोई जरूरत कोनी इस जगदीश के पीसे देण की। आप दे देगा। हाँ। और सिर पै घणा चढ़न लग गया मेरा बाबू, समझा लिए पर माँ। समझ रहे हैं, तू अपना आराम तै रह। तो खामखा मेरे मुंह तै मैं लिकड़ जाएगी, लोग न्यू कहेंगे कि छोरा बाप के सामी बोल रहा है। अरे तेरे तै पहला मैं बतेरी धक लेण ने। हाँ, तेरी जरूरत ना पड़े, बस तू मेरी हाँ में हाँ रख्या कर। ठीक सै माँ। और उसने तो मैं देखूंगी। चल। हाँ जी। उसने, उसके करे भी घन। ना, मैं तो ठीक हूँ, तू बता। अच्छा, उरा नहीं आई बाजार में? बेरा के सरिता, मैं आ जाती, पर घर न कोई कोन्या, और पीछे तै तो क्यूकर आऊं बेबे? ना, आप ही फेर चाल पड़ांगे, कोई दिक्कत कोनी। इब तू कर ले शॉपिंग आराम तै। चल ठीक है सरिता, है, फेर करूंगी तेरे तै बात। कर ले बात है, मैं तो नुए आ गई थी। ना, कोई ना बेबे, मेरी दोस्त थी, उरे बाजार में आ रही है, तो वा बुलावै थी, अक तू भी आ जा, किम खरीद लिए। तो फिर एक काम करना, फोन करके उससे ना कह देना, वा आ जाएगी, चाय पानी पी जाएगी, तेरे ते मिल भी जाओगी। ना, मैं उरा ना बुलाना चाहती। पर क्यों? आपने बेरा है माँ के स्वभाव का, किमे कह दे अगर उसके आगे या उससे तो कुछ कहने लग जाएगी, तो फिर अच्छा ना लगता थोड़ा। भाभी, मानूं कि माँ तेरे गैल ऐसा बर्ताव करे है, पर माँ दिल की बुरी कोना, मन में बात ना रखती, वा मुंह फोड़ है, बस कुछ भी कह दे है, उसकी बात बुरा मत मान्या कर। आपकी यह बात मान लेती मैं, इस बात पर भरोसा भी कर लेती, अगर माँ सबकी गैल्या ऐसा बर्ताव करती हो तो, पर सिर्फ मेरी ए गैल्या करे है, बाकी सब तै राजी राजी बोले है। भाभी, तन्ने तो बेरा ही है, जो ब्याह में बात चल रही ना, वो ही मन में बैठ रही है बस। और कोई बात कोनी, इस बात की भुल्ली पड़ेगी ना, तो माँ तेरे गैल भी कितनी प्यार तै बोलेगी। जब तक मैं माँ की आंख्यां आगे रहूंगी ना, इतना माँ इस बात ना ना भूले। मने देख देख के तो बल्कि माँ का छो और घणा बढ़ता जा है दिन ब दिन, कम ना हो। पर भाभी, तू तो समझण की कोशिश कर। कोई ना, माँ है और माँ अपने बालकां ती डांट मारे है, तो कोई बुरी बात थोड़ी बेरा के सुनीता, जब भी मैं कोई फैसला लेने की कोशिश करूँ ना, उरे तै परेशान होके, जब भी मेरे बाबू की शक्ल आगे आ जाए, अक वो विदा करते टाइम मेरे ते भी घणा रोया था। सिर्फ या बात बोलता बोलता, अक मेरी इज्जत का ध्यान रखिए बेटी, और सिर्फ उसकी वा बात ध्यान करके मैं चुप रहूँ, सारी चीज बर्दाश्त कर रही हूँ। ना, तू नू सोच, तेरा धणी ए तो विदेश है, सासू सुसरे, देवर देवरानी सब सासरे में है, पर फिर भी माँ ना भेजती तने, कदे मेरी बेटी ने कोई परेशानी ना हो जा, कदे कोई दिक्कत ना हो जा, तो के मैं किसी की बेटी कोन्या? कोई बात नहीं, तू चिंता ना कर, मैं माँ ने समझाऊंगी, ना करेगी तेरे गैल ऐसा व्यवहार। पर तू तो समझण की कोशिश कर। समझ रही हूँ सुनीता, मेरी किते कोई गलती है तो बता, मैं किसी के स्यामी बोलती हूँ तो बता, घर का कोई काम ना करती हूँ, बाहर ये सवेरे उठती हूँ, बता क्या गलती तेरी? कोई गलती कोना, तू सारे काम करण लाग रही है, सारे तै बढ़िया तरियां बोलण लाग रही है। फिर मैं समझूं के, वा बता दे। बस तू थोड़ा सा तो टाइम दे दे, मैं समझा दूंगी माँ ने। तो मेरे कहने तो तू चाल सकता है ना। तो सुनीता, मैं तो किसी से कुछ कोन कह रही, आराम तै अपने टेम काटण लाग रही हूँ। कोई ना। मन्ने भी इन बातां बुरा लागे, पर करूँ के? माँ ने जब भी समझाण जाऊँ ना, उल्टी मन्ने ही समझा दिया कर, रहण दे, तू छोरी है, चुप रह। बता मैं के करूँ, के समझाऊँ और के भाई ने समझाऊँ? मानना है मेरी बात? तू किसे तै कुछ ना कह, ठीक है? जितने मेरे कर्म में दुख लिख रहे हैं ना, उतने तो मन्ने मिलेंगे, चाहे कितनी कोशिश कर ले तू। रहण दे। बेरा ना माँ का दिमाग में के चल रहा है, बस बात होगी, बात छोटी मोटी बात होगी तो मन्ने लेके बस माँ के खिलाफ ना जाइए कद्दे भी, ना माँ के स्यामी बोलिए। आखिर में माँ है। बात मैं तेरे ते भी कहूंगी, अक तू भी माँ के स्यामी ना बोलिए। बेरा कोनी के के रंग लाद रख्या, न्यू लखण कोनी। अगर गर्मी आओगी, इसने कूलर ना साफ कर दिया, अगर रंग बिरंगा बाहर गिरया और मच्छर होंगे, किसे का न्यू ध्यान में कोनी नहीं। माँ। के करण लाग रही है? के आग करूं सूं? क्यों रेता में हाथ मारे से? मना मसा दे माँ इसने। ऊपरा न साम्या से। नहीं, टॉवल ने तार देड़ा तो। ये पोचे पाचे सारे उरे गेर राखे से। देखिए, एक ये उरे न गेर दिया। ले, धो के सुखाए कोन चाहिए? ये बारिश में सूख रह गए थे और फिर अड़े गेर अरे यो कूलर वाला यो भी गेर दिए परे, और नया ले आवांगे इसका वस्त्र। गेर देंगे। वो एक बात करनी थी थारे ते। दो कर ले बेबे, मैं बातें करण खातर सूं और मैं कर भी के सकूं हूँ। फिर क्यां तै उसका गुस्सा मेरे ऊपर तारै है, वा तो सही सही। ए इसी से ना सारा घर नचा राख्या सै। करूं तो करूं के, मेरे तो न्यू समझ में ना आवे। हाँ, तो जो मैं बताऊं वो कर ले, तू भी सुख शांति ते रह लेगी माँ। मेरी निगाह में एक छोरी सै। अच्छा, इब छोरी बतावै सै, इब न्यू कर, तेरे बाबू के ल्या दे कोई दूसरी, मेरे गेले तो राशि मिले कोनी तेरे बाप की, और तो कोई छोरा कुंवारा कोनी, वो ही सै 16 साल का। बेरा है, सारा दिन इस मुंह तै उगलेगी तो आगे उगलेगी, उसकी कोनी कहंदी मैं। छोरा अपना रह, मेरे देवर की बात करूं मैं, संजय की। ब्याह दिया रे। किसा ब्याह दिया? तन्ने भी बेरा है किसी बन्नो आ रही किसी ना। अर सुण, इसने तो रफा दफा कर देंगे। जो छोरी आओगी ना, जो मैंने देखी है, छोरी के बाप ने 2 किल्ले तो छोरी के नाम कर रखे हैं और सोना देगा, दोनों हाथां का गहना लगा ले माँ। थोड़ी कमी सै के? कमी तो कोनी, देण लेण की तो अगला कमी ना छोड़े, पर इसका के करूं, या लिपण का ना पोतण का। तो वाए तो कहूँ हूँ, मेरा देवर भी राख के राजी कोन्या। देवर ने तो खुद धन माया आली चाहिए थी, और इब जेड़ा रिश्ता करांगे, उड़े खूब धन लेके आओगे, और इसका इलाज एक ए है। आगी समझ में? हे बेबे, तन्ने पहली बार ढंग की बात करी है दिव्या। मैं तो न्यू कहूँ, इसी बहू सब कै आणी चाहिए। गंगा नहाई हो जाओगी, जै यो काम हो गया तो। मैं न्यू कहूँ, किसे ने कानो कान भी खबर ना होवे। देखिए तू, इसा काम कर दूंगी। मैं न्यू कहूँ, कुत्ता खाना खीर। हाँ, इस कान ने सुनी है, इसने बेरा ना पटण दूं। और इसका न्यू भी ना बेरा पटे, किन गलिए गई है। इब देख तू मेरे दो हाथ, मन्ने भी लोग रोशनी कह दिया करे हैं। जद्दे माँ, विश्वास है मन्ने थारे पे। न्यू तो मैं पीहर ना जाती, थारे बिना जी कोनी लागदा मेरा। मैं तेरा ख्याल नहीं राखूं सूं, ये इसे इसे सूट थारे घर तै थोड़ी ल्यावे, मैं ए सिमाऊं सूं। हाँ। और उसमें जे गुण हो तो उसके भी सिमा दूं, और फिर उसका तो घर भी कंगला, और उसका दिमाग भी कंगला, और उसकी नीत भी कंगली। और सारी हाण सोच में डूबी रहे, एक दिन इसी डूबेगी, यमराज कने पर्चा भरेगी जाके ना। चिंता ना करे, डुबोण खातर तो या रोशनी तैयार सै। ठीक है, कर ले माँ तू काम, मन्ने भी दो तीन काम करने। दो बाल्टी पानी गेरिए इनमें पेड्यां में, ये हो जाएंगे, या छाया सै, जेठ के महीने छाया में बैठ के ना, और न्याल हो जावां सां। मैं तो न्यू कहूँ, हर आदमी ने पांच चार दरखत अपना घर में लगाने चाहिए। ठीक, इनमें तो पानी गेर दूंगी मैं, प्लाट आले पौधे में तो गेर आइयो थम। ना, मैं चली जाऊंगी ओड़े भी, नौकर ला लियो मन्ने। उसने ले जी सुनीता माँ, के काम करे, तू खुद बता, एक आधे काम की उसने कह सके कि नहीं? एक काम तो वा करे है। बाहर बैठे हो, अगर रिश्तेदार आ लिए, एक दो दिन बैठ के खवा लिया। उसका कई दिन हो गया आई ने। माँ, देख, बेशक बुरा मान जी, बेटी है थारी, पर उसने कह, काम करवाओगे तो हाथ पांव चालते रहोगे। तन्ने बे एक बात का बेरा नहीं। के? उसकै नई भाभी आ रही है आजकल, वा हेजली हो रही है। बेशक हेजली हो रही है। सुनीता, ए सुनीता। वो हेज करे जा, जना काट ए, तन्ने मैं बताऊंगी। माँ। हाँ बेटा। के करण लाग रही है? मेरे टेंशन हो रही है, मन्ने नू कोनी बेरा के के दिखण लाग रहा है। के दिखा है तन्ने? माँ, मन्ने नू दिखा है, जणा जीजी परेशान हो रही है, उसकी गेला मार पिटाई हो रही। अर माँ, ये चीज नू ही कोनी दिखदी, मन्ने नू लागे है कि किमे ना किमे गलत होण वाला हो रहा है। रजनी, मेरे भी गोडे टूटे जा हैं, मन्ने भी ऐसा लागे है किते न किते गड़बड़ है, और मेरी प्रिया कने ध्यान जावे है मेरा। तो तम भेजते क्यों नहीं बाबू ने? थारे बेटा ते तो 50 बार कह लिया, वो किसे की सुणता ही कोनी, वो सिर्फ या बात कह है, ओड़ा जाकर मैं। माँ, उरे के करण लाग रहे हो? सारे घर में टोया है मैं तमने। किमे नहीं करण लाग रहे। बेटा, लेकिन आज तक मैं थारे ते आराम ते कहंदी आई हूँ कि जीजी के चले जाओ, चले जाओ, लेकिन आज मैं जिद्दी करूंगी कि तमने जाना पड़ेगा। जे तम नहीं गए ना, तो फिर मैं अपने आप चली जाऊंगी। बेटा, बहू ठीक कहन लाग रही है, तुम दोनों जाके ना पता ले आओ, और जै कुछ गड़बड़ हो ना तो फोन कर दियो, तेरा बाबू और मैं है ना आ लेंगे। माँ। अरे सारा कुणबा उरे के करण लाग रहा? बाबू, हाँ बेटा। जाके जीजी ने ले आओ ने, और चल लेकर ना आओ, कम से कम फेट तो आओ। के बेरा वा कैसी है, कैसी नहीं, मन्ने बुरे बुरे ख्याल आण लाग रहे उसके बारे में। ऐसा किमे कोनी, तम खामखा बावले हो रहे हो। अरे बाबू, मैं नू कहूँ इन्ने, 3-4 दिन पाछे मेरा काम आ रहा है और मैं पाछे चला जाऊंगा। हम बाबू 3-4 दिन पाछे के बेरा के हो जाए, धरती पलट जाए, तम समझने की कोशिश क्यों नहीं करते? शुभ शुभ बोल ले, किमे कोनी हो बाबू, इसका तो ये फितूर बढ़ रहा है दिमाग में। ये हथेली पे सरसों मरी कोनी होया करे, दो पीसे जुगाड़ भी देखना पड़े, भाड़ा। तो बाबू छोरी है वा थारी, हाँ। नू इग्नोर भी कोनी करी जा। चाहे एक बच्चा लगा है ना, 3-4 हजार रुपया खर्चा होगा। छोरा खा के मरेगा, सारी हाण टोटा है टोटा। और मेरी बात सुन, छोरी का बेरा ले आओ, मैं मेरी चैन दे दूंगी काढ के ना। माँ, और मैं लैण बाबत ना नाटदा, मैं न्यू कहूँ बाबू, 3-4 दिन बाद जाऊंगा तो उसने गेली लेके आ जाऊंगा। मन्ने नहीं बेरा। ईब जाऊंगा। सुनार कै बेच के ना इस चैन ने, और छोरी कै चले जाओ। मेरी बहू ठीक कह रही है, मेरा भी बोलता पकड़या जान लाग रहा है। कित पड़ के सो गया तू? कौन सी दुनिया में है? मेरी बेटी बहुत दुखी है। सैनी, इस तै ज्यादा और बेइज्जती कर सके है मेरी? के बात, तन्ने जां मरया समझ लिया के? मेरी बात सुन, छोरा छोरी कै जरूर जागा, फेर चैन बेच के नहीं। संभाल। स्याणा, मेरी औलाद तै बढ़ के न मन्ने कुछ भी नहीं सै। आज मेरा कालजा पाट्या जावै सै रे। माँ, न्यू क्यां तै करण लाग रही? म्हारी किम्मे कोन लागदी के वा, अक हमने अच्छी कोन लागै? मेरे समझो भाई, इतने दिन हो गए कहण लाग रहे हो, चले जाओ, चले जाओ, सुनो हो किसे की? अरे तो जब टेम लागै ना, जब तो जाया जागा। जब वा मर जाएगी ना, फिर उसकी अर्थी पे चले जाइयो। स्याणा, हाथ जोड़, पाँव पकड़वा ले, तू चला जा, मेरी बेटी कै चला जा तू। चल जावांगे माँ, न्यू ना कर, मैं चल जाऊंगा। चल।